एकादशस्कन्द द्वाविंशाध्याय द्वाविंशे द्रव्य देश काल शुद्ध शुद्ध रविचार। श्री भगवान वाच कहन्ति कृष्ण कहन्ति वीर शुण ए मोर भगति लक्षण ज्ञान वैराग्य एथु जाए ज्ञान वैराग्य एथु जात एणु तत्व ज्ञान प्राप्त। ए मार्ग तेजी क्षुद्र पथे ये प्राणी भजन्ति जगते कामे चंचल चित्ते राग एणु से करे नाना भोग से गतागत पथे भ्रमे जन्म मरण दुख श्रमे ताहार दुख मात्र सार केवे हे न तुटे संसार भक्ति ज्ञान जे विचारे से गुण दोष न सुमरे ए दोष गुण कर्म जोगे विचार करी वेद मार्गे जे बरेने जे धर्म विचार जे विधि जार अधिकार नियत कर्म विलंघने विचारी दोष वेद ज्ञाने द्रव्येन वशे दोष गुण शुद्ध शुद्ध विचारण आचार मूले धर्म जात धर्मे धारण ए जगत एणु धार्मिक प्राणींकर निगम देखाए आचार उद्धव भक्ति जोगे मोर नाही निगमेन अधिकार पृथ्वी अग्नि वायु जल आकाश मिशी पंचठूल ए पंचभूत देह जेते ब्रह्मादि स्थावर पर्यन्ते समान द्रव्ये नाना भेदे ब्राह्मणे विचारन्ति वेदे ए नाम रूप गुण दोष निगम वचने प्रकाश ए हेतु लोक व्यवहार विविध कल्पना विचार जे देश काल आदि द्रव्य वेद विचार हे उद्धव चेत ही गुण दोष विधि कर्म संकोचे प्रसिद्धे जे देशे कृष्ण मृग सार न देखिबी प्रभक्त नर से देशे पुण्यलेश नाही तही रहिबा न जोगाई थिले हे कृष्ण मृग सार जेबे न थाई साधु नर से देश देश रे असार नाही सुकर्म अधिकार अंग बंग कलिंग देश से नो हे संस्कार विशेष कुशर भूमि मेच्छे जही से देश पतित बोलाई कहिली देश शुद्धि गुण एबे तू काल शुद्धि शुण विशुद्ध काले कर्म काले से कर्म फल भरे भले से कर्म फल धरे भले विशुद्ध काले कर्म कले से कर्म फल धरे भले एणु अशुद्ध देश काले कर्म करन्ति जेबा बळे ताहांक कर्म फल नाही अशुद्ध दोषे नाश जाई एणु पंडित ज्ञान गुणे विशुद्ध देशे शुभ क्षणे विचारी कर्म से करन्ति अशुद्ध काल विवर्जन्ति एणु सकल द्रव्य गते विचारी शुद्धा शुद्ध मते विशुद्ध द्रव्य घेनी काले कर्म साधन्ति ये शयले जे द्रव्य जेणे शुद्ध होये शुण उद्धव मन दे केते हैं द्रव्य ये शयले
ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ଶୁଦ୍ଧ ଜଳେ। କେତେ ବ୍ରାହ୍ମଣ ବଚନେ ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ବିଦ୍ୟାମାନେ। କେତେ ସଂସ୍କାର ବିଶେଷେ ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ଶୁଦ୍ଧ ଦେଶେ। କେତେ ଅଶୁଦ୍ଧ ସଙ୍ଗତେ ଅଶୁଦ୍ଧ ବୋଲାନ୍ତି ଜଗତେ। ପତିତ ଅନ୍ୟ ଯାହା ଛୁଇଁ ସେ ପୁଣି ଅଶୁଦ୍ଧ ବୋଲାଏ। କେତେ ଜଳ ବୃଷ୍ଟି କାଳେ ଦୂଷିତ ହୁଅନ୍ତି ଏ ଶୟଳେ। ସେ ପୁଣି ଶୁଦ୍ଧ ଦର୍ଶନେ ଅଶୁଦ୍ଧ ହୁଏ କେ ବଚନେ। ସେ ପୁଣି ପବିତ୍ର ସମୟେ ସ୍ୱଭାବ ଗୁଣେ ଶୁଦ୍ଧ ହୁଏ। ଅଶୋଚ କାଳେ ଦ୍ରବ୍ୟ ଯେତେ ଅଶୁଦ୍ଧ ହୁଅନ୍ତି ଶାସ୍ତ୍ର ମତେ। ଶୁଦ୍ଧ ଶୁଦ୍ଧ ଏହି ରୂପେ ବିଚାର କରି ବେଦ କଳ୍ପେ। ଗ୍ରହଣର ବି ଚନ୍ଦ୍ର ଯେବେ ସ୍ନାନେ ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ତେବେ। ଧାନ୍ୟ କାମିନୀ ବୃକ୍ଷ ଫଳେ ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତି ଯଥା କାଳେ। ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣେ ଦ୍ରବ୍ୟ ତିନି ପବିତ୍ର ଅସ୍ତି ଚର୍ମ ଭୂମି। ଧାତୁ ବିକାର ରସ ଦ୍ରବ୍ୟ ଅନଳେ ପବିତ୍ର ଏ ସର୍ବ। ଜଳ ସିଞ୍ଚନେ ଭୂମି ପଥ ତକ୍ଷଣେ ହୁଇ ପବିତ୍ର। ଗୋମୟ ଜଳ ସମାର୍ଜନେ ପବିତ୍ର ଚତର ଅଙ୍ଗଣେ। ମନୁଷ୍ୟ ଦେହ ପଶି ଜଳେ ପବିତ୍ର ହୁଏ ସ୍ନାନ କାଳେ। ଶୁଣିଲୁ ଦ୍ରବ୍ୟ ଶୁଦ୍ଧି ତୁହି ଶୁଣ କର୍ତ୍ତାର ଶୁଦ୍ଧି କହେ। ସଂସ୍କାର ତପ ଜପ ଦାନ ଏ ସର୍ବ ପବିତ୍ର ବିଧାନ। ଯେତେ ବିବିଧ ପ୍ରକାରେ ପବିତ୍ର ବାହ୍ୟ କଳେବରେ। ମୋର ସ୍ମରଣ ଯେହୁ করে সে শুদ্ধ অন্তরে বাহারে। যে নিত্যে মো নাম সুমরি সে সর্বকর্মে অধিকারী। গুরু বচনে মন্ত্রতন্ত্র ন্যাসে শোধন সর্বগাত্র। মোহর নাম উচ্চারিলে সকলে শুদ্ধ হন্তি ভলে। এমন্ত শুদ্ধ তনু ধরি বিশুদ্ধ দ্রব্যে কর্ম করে। পরম ধর্ম তেবে সাধে মোরে সমর্পে অপ্রমাদে। এণু বিশুদ্ধ কর্ম কলে পবিত্র হন্তি কলেবরে। যথার্থ ফল সে লভন্তি যে বা এমন্ত ন করন্তি। সে কর্ম অধর্ম সংযুক্ত তাহাকু বলি বিপরীত। সে ফল বিপরীত পাই যেণুটি তহি দোষ থাই। বিধি নিষেধ বিচারণে এণু সম্বাদী দোষ গুণে। যে যাহা কুল ব্যবহার
न घटे गुण दोष तार जेबे अशुद्ध कर्म दोषे ताहार चित्ते पाप मिशे सहजे पाप कर्म करे जे कर्मे पूर्व पुण्य हरे देह अंतरे पाप फले जन्म पतित चांडाले निंदित वृत्ति ता जीवन बंचई करी सुरापान स्वभावे पापी प्राणी करो निंदित लोहे पापाचार पंके पड़िले जेन्हे प्राणी पंकिल बोली ताकू जानी एणु से कर्मर सकाशे बंधन हुई विशेषे सही सकाशु ता निवृत्ति बंधन उच्छ्वास करती एणु निर्मल कर्म गुण अशेष दोष निवारण शुण उद्धव कहु तोते विषय ध्यान जार चिते विषय भोगे से बंधन बढ़ई काम्य कर्मे मन काम जन्मिले तार फल बढ़ई विरोध कंदल कंदलु क्रोध हुए जात एणु ता ज्ञान हुए हत हृदय तम गुण बसे तार वचन तार चेतना बले धनसे चेतना हते हत ज्ञान तेवे शरीर हुए शून्य बुद्धि विहीने मूढ़ जन से हुए मूर्छित समान वर्त मृत शव प्राय जीव परम ज्ञान नोहे वृक्षर प्राय से जियई पाप बल कल मध्य थाई जे तार नासिका पवन कुमार भीतर समान विषय संगे ते गुण उद्धव सावधान शुण एणु ए निगम वचन जे फल श्रुति शुणी कर्ण कर्ण रोचन मात्र सार केवे हे नोहे भवु पार न लभे परित्राण गति वेद वचने फल चिंती वेदर तत्व जे न जाने से फल श्रुति परिमाणे रोग विनाश हेतु जे उन्ने औषध वैद्यर वचने खंड साकर हस्ते घेनी पुत्र को जेसने जननी बोल ये मधुर वचन तु बेगे कर एहा पान खंड देवी तोते मोहिए भणई भक्षण न कले न देई ए फल श्रुति मते मूर्ख को भंडाई जगते नाना प्रकारे प्रवर्ताई पुत्र को माता प्राय होई एणु ए जन्म जगते वेद वचने कर्म पथे आकुल हृदय निरते ब्रह्मई पुत्र धारा अर्थे ए धन श्रुत परिवार अनर्थ कारण व्यवहार ब्रह्मई माया जड़ घोरे आत्मार गति न सुमरे आपना अर्थ भोग चिंती निगम मार्गे से भ्रमंती एवेद अर्थ जेवे जाने चित्ते पंडित परिमाणे तेवे की भ्रमई संसारे जन्म मरण दुख घोरे एणु जे प्राणी को पंडित न जाने वेद पथ तत्व पुष्प को फल प्राय मणि श्रुति वचन परिमाणे निरते भ्रमे पुष्पवासे फल भक्षण लोभ आसे एणु अज्ञानी अविवेक भ्रम इह परलोक जहाँक इष्ट फल श्रुति से प्राणी मते न जानती बसई प्राणी हृदगते जीवन रूपे मु साक्षाते मते न चिंती जड़मती अमृत मणे फल श्रुति एणु भ्रमयी माया मोहे केवल आकुल हृदय उद्धव शुण तत्व कहिए
মোর সন্মত মার্গ ইয়ে তত্ত্ব ন বুঝি বেদ পথে ফল বঞ্জন্তি কুপণ্ডিতে হিংসা ন ছাড়ে যে বেহুদে শ্রুতি বচন অনুবাদে যজ্ঞ হিংসন্তি পশুগণ অনাস্থা করি তত্ত্বজ্ঞান দেবতা পিতৃযজ্ঞ করি হিংসারে ভ্রমে জীব মারি ভ্রম ইহ পরলোকে দৃষ্টি শ্রবণ মাত্র সুখে ফল কারণে পশু মারে যেসনে জুতে ধন হারে ধনর লোভে নিজ ধন জুতরে হরই যেসন সংকল্পে করে ধন নাশ যেসনে বণি যার আস কিণই নিজ ধন দে অধিক আসে লোভ বহি রজ তামস গুণ বহি অজ্ঞানে তে চেতনা হরাই বাসব আদি দেবগণে যজ্ঞ পূজয়ী অনুক্ষণে আত্মার গতি ন বিচারে স্বর্গ ফলকু ইচ্ছা করে নানা প্রকারে লোভ চিত্তে পিতৃদেবতা পূজে নিত্যে স্বর্গে বসে দিনা কেতে পুଣି ସେ ସ୍ୱର୍ଗ ଭୋଗନ୍ତେ ଜନ୍ମ ହୁଇ ମୋହି ତଳେ ଧନ ସମ୍ପଦ ମହାକୁଳେ ଉତ୍ତମ ପୁର ସ୍ୱର୍ଗ ପ୍ରାୟ ପୁଣି ଗୁଞ୍ଜଇ ନର ଦେହେ ଏହି ପ୍ରକାରେ ଚିନ୍ତା କରି ପଶୁଙ୍କୁ ହିଂସେ ଯଜ୍ଞ କରି ପୁଷ୍ପର ଠାରେ ଫଳ ବୁଦ୍ଧି ଏଘେନେ ଭ୍ରମେ ନିରବଧି কর্ম আকুলে লোভ জড়ে এণু ভ্রমই চিত্ত দৃঢ়ে চিত্ত সংকল্প ভোগ ভরে গুরু ব্রাহ্মণ নিন্দা করে মোর ভকতি আউ কাহি মো কথা করনে ন শুণই শ্রুতি যে কহে তিনি খণ্ড জ্ঞান দেবতা কর্ম কাণ্ড সে বেদু কর্ম উৎপত্তি পরম ব্রহ্ম তার গতি ব্রহ্ম পরোক্ষে পরমুখ্যে সে বেদ কৌথান্তি সুখে জ্ঞান ন কই সে সাক্ষাতে ঘর দেখাই দ্বার পথে সে সর্ববেদ ব্রহ্মময়ে স্বভাবে সমুদ্র প্রায় দুর্বোধ অটে গতি তার বেদর নাহি অন্ত পার দেখ মো সর্বে অছি পুরী অনন্ত শক্তি রূপ ধরি জগত মোতহু প্রকাশে অন্তে মো ঘর তহি মিশে এণু অনন্ত বেদগতি নানা প্রকারে ফলশ্রুতি তাহার সূক্ষ্ম স্থূল গতি কে বুঝি পারিব সুমতি ষড় চক্র ভেদি উদয়ে এণু বলাই ব্রহ্মময়ে মৃণাল সূত্র প্রায় ভয়ে শবদ রূপে মুছয়ে যে শোনে উর্ণনাভি সূত্র হৃদরু করই নির্মিত আকাশ শব্দ রূপ ধরি সমান রূপে অছি পুরী ব্যাপে পঞ্চাশ বর্ণ ভেদে নানা প্রকারে স্বর নাদে গায়ত্রী পঙ্ক্তি অনুস্ফুত গায়ত্রী পঙ্ক্তি অনুস্ফুপ উষ্ণিক বৃহতি স্ফুপ নানা প্রকার ছন্দ ভাষে কহে বিবিধ উপদেশে কিয় বা কহে ব্রহ্মমুখে কিয় বা কল্পনা বিপাকে
হেমন্তে বিবিধ কল্পনা এ বেদে ব্রহ্মর রচনা কে অছি বেদ বুঝিবারে শরীর ধরি সংসারে মুহি সে বেদ তত্ত্বজ্ঞানী মুহি সে বেদ তত্ত্বজ্ঞাতা মতহু কেহু সামরথা নানা প্রকারে নানা ভেদে মুহি যে অছি বেদ মধ্যে যে মতে ন ভজে জগতে মায়া দেখাউ থাই নিত্যে এণু ন বুঝে বেদগতি অজ্ঞান মোহে জড়মতি বিধি নিষেধ তর্ক বলে নানা বিকল্প এ শয়লে কহিলে যশ দাঙ্ক সুত নানা প্রকারে বেদ তত্ত্ব সে হরি অভয় চরণে ব্রাহ্মণ জগন্নাথ ভণে পামর বুদ্ধি তুচ্ছ ভাষা কেবল কৃষ্ণ রে ভরসা গোবিন্দ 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 পদুগালুচি মকরন্দ শ্রীমকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজনারী इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंसंहितायाम् एकादशस्कन्धे भगवद्युद्धव संवादे देवतत्त्वकथनं नाम द्वाविंशोऽध्यायः भीमस्य पीडनभङ्गे मुनिरपि मति भ्रमं यदि शुद्धं वशुद्धं वा मम दोष न वेद्य